আমি নিয়েছি সেগুলো একটু বলি। दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा, दिल है छोटा सा, छोटी सी आशा। রান্নাটা আমার হয়ে গেছে। এই দেখুন আমি প্লেটে সার্ভ করে দিয়েছি। এই পনিরটা আপনারা রুটি